रूपाया निर्गुणाय गुणात्मने समास्तया मूतये ब्रह्मणे नमः ऋषयोश्च सूत सूत महाप्राज्ञानि गमागमपाय गुरुस्वरूपमात्मागं ब्रूहि सर्वामलापा

गुरुगीता विशेष श्रोतव्यात् सर्वाणि सम्प्राप्तिरमुनिसङ्गे नोर्मु कुतूहरे न माता प्रोवाच मधुरं वचो रुणुत्पम् उदय सर्वे सिद्धया परयामुला वनमिभव लोककणियम गीता मात्र स्वरूपिणी पुनः कै विनाशसि करे सिद्धघनर्व जीविते तत्र तल्पलता पुष्पा मन्दिरे अचन्द्रसुन्दरी गिरिराजिनि समासीनं सुराही

महर्पुपाचि बिन्युवी तोमतर इस्तक्तक्त्यामिते। दोपुपतारक तो प्रिष्णौ। नगेनापी कुष्ण। कुष्ण। यस्यदेवे पह्लावदक्ति इधादेवे तथा गुलो। तख्मैंते कृत्ता क्यंत्ता प्यकासांते महात्मना।

गोविन्दं हरिं नान्ये सत्यं सत्यं वदनी वेदशास्त्रो नीनचायि देवाना साधिकापि चा मंत्रयन्त्रादि विद्यास्त्या मनोचाडनादिगमै शिवसक्त आगमाचीनं यामीचा भगो

మన ఛానల్లో ప్రసారమవుతున్న అన్ని భక్తి కార్యక్రమాలు మరియు ఇతర కార్యక్రమాల లింకు మీ మొబైల్కి కి రావాలి అనుకుంటే డిస్క్రిప్షన్ లో ఉన్న మా వాట్సాప్ గ్రూప్ లో జాయిన్ అవ్వండి అన్ని భక్తి కార్యక్రమాలు మిస్ కాకుండా వీక్షించండి ఆ భగవంతుని కృపకు కరుణకు పాత్రలు అవ్వండి మా కార్యక్రమాలను వాట్సాప్ గ్రూప్ లోను టెలిగ్రామ్ గ్రూప్ లోను మరియు ఫేస్బుక్ పేజ్లోనూ కూడా వీక్షించవచ్చు